singate. Kari muka peti Wati ajo wate siga hola siga. हल्दी खुल जाइतिल बोली छाड़ी कर जाइतिल हाँ आज पुन भेट होइछि समासरे हाँ पुन कुसम करछ लेछि हाथ कुजबे लागि साउंड बोलती हाय। तू जीवनो बुढ़े सा नहीं चाहिए ता रामचंद्र बुढ़ा का रंग तो जाता धंधिया का है धंडिया दा हाय। की धंडिया दा कोई ले चार खंडलन का बंदा तत नहीं मनो Tare dandala damanda tate nahi mana. बिया कले पहले माइलू गाय वाला दा धमसा Sabodaluri pasari, sabodaluri pasari. Paraguna kikai mikobara pasari sabodaluri. वीरे मितो आ कोण बुढी कहला म त ताको हाटू ताको मते बोतल कोइ बजारी को कोण हे आउट को हल्दी खुला अछि किस कोइ भी आहुरी अछि हल्दी खुला अछि केते दिन एरिया करिछु वीरे पर माबरु दुनिया तुला हल्दी आबल होइछे दिए कर ये कर आहो दागाउ हां हां दागे लाल थाना चाटे माना हरी मुली की Bilal kole deva, बोले मक्का पे तो ठुकाले पी paramar ke nikya saga. काले बिना वाले Mati sare benga paramar. हाय बता आप हां हां हल्दी खुला मुको तुल बाकी अछि बोली हां से बाकी अछि पुर खुशामत कर चारता ले आकु तो गलु हाँ। हल्दी तो खुली करी नहीं आइबा बुढा खुशाम को हाय बोल दिया बुझिनो नी जाता रामचंद्र को बड़ा रामचंद्र बुढ़ा रंग तो जा हे तो मुंडर पाना खोसी आसी दिया और बीमारी सब के देखो सो देखुनी कि मिस देखुनी पाची रहलानी बुढारो अब बुढ़ालू पछुना किस पता बात ए बुढ़ा का ले रंग चंगा मुझे पन्ना खुशी Para kaloi raga jaga mundare panya kose. हल्दी कोले जाई तिल पलाई लुकस Kira kanya data boda, kira kanya data boda. ले उगल पुछा Mare maru ada kira kanya data. हां से तो बता खोजा दता दा ओलारी हां आ तो कहबाने ये पूरे गुआला पुछा कोते मोले बोलू होता ए माने कुधेनु मादी तुहेने निराश होती किरोपा दुष्टो भरिता दोषो देखी लोभेले काम तुहे रखियो एई हां मोर जे रूप तो कहबो से बाप कर साथ होतिला तो सेतिरो बच्चा मानु ता मुह पाइ गला रे हां हां दे कहलु तो ले तो हरी कदा कर Pada pandoi kotai. पूरी साली रोहिल कदा Kale busundi, oyo kale busundi lo. Olane. हाय बापा
ବେପାରୀ ମହାପ୍ରଭୁ ହଁ ହଁ ବୁଢା ମତେ କାଲି ବୁସୁଣ୍ଡି ବୋଲି ବାନ୍ଧ ଦଉଛି ଆଉ ତୁ କାଲି ବୁସୁଣ୍ଡିଆ ହେଇଭଳିଆ ଦୁସୁଛୁ ଆଉ କଣ ହଇ ବାହାରିବୁ? ବେପାରୀ ମହାପ୍ରଭୁ ହଁ 6 ମାସ ହେଲା ବୁଢା ନି ପାଇ ଖରା ତରା ନୁରି ନୁରି କିରି କାଲି ନେଇ ପଡି ହଁ ଆଉ ଯେତେବେଳେ ତ ବିହା ହେଲା ତା ରାତି ବେଳ କିରା ନା ପୁରା କିରା ଫୁଟି ଦେଲା ଆଜି କାଲି ପଡିଲା ବୁଢା ବୁଢା ଖରା ତରା ବୁଲି ବୁଲି ତୋର ବାହୁନୁଛି ହଇ ତୁ କିଛି କହିପାରିବୁନୁ ହଇ ବେପାରୀ ମହାପ୍ରଭୁ ହଁ। ଜଦା ପାନ କହି ବୁଢା ମୋର ଘୁରେଇ ଦେମି ଜର୍ଦାବାନ ଦେଖିବା ଖଣ୍ଡିଆ ଚତରା ମୁହା ଛାଡ଼ି ଗଲୁ ମତେ ଖଣ୍ଡିଆ ଚାଦର ମୁଢା ଛାଡ଼ି ଗଲୁ ମତେ ହଦିନ ପାଇଲି ଦର୍ଶନ ହର ସହିତ ଖଟା ବାରଣ୍ଡା ହରେ ଖଟା ବାରଣ୍ଡା ରେ ଖାଉ କେତେ ପାନ ପିଲା ଦରଦା ଇରେ ବି ତ ହଁ ଇଏ ମାନେ ତ ମୋ ଗଣ୍ଡିକି ବାହୁରେ ପକେଇ ହାଟିଏ ବୋଲି କହିଲେ ଜର୍ଦାବାନ ଖୋଲି ତ ମୁଣ୍ଡକୁ ଘୁରେଇ ଦେଲେନି ଆଉ ଏମାନଙ୍କ ଯେତେକ ଶପଥରେ ଜାଣେ ସ୍ୱାମୀ ମାରନ୍ତି ଅପମାନ ଏଇଠି ଅପମାନ କରିକି ସ୍ୱାମୀ ମାନଙ୍କୁ ମାରିକି ରାଣ୍ଡ ହେଇକି ବୁଲିବେ ଦାଣ୍ଡରେ ଆଜି କାଲି ବୁଲୁନାହାନ୍ତି କି ଆ ବୁଆ ଛାଡ଼ିବେ ପରେ ମା ଗଛକୁ ବିରୋଧ ଧାତ କରି ଗଛକୁ ବୁଝିଲେ ତୁ ହଁ ଦେଖିବା ଗଛକୁ ବିରୋଧ ଯୁଦ୍ଧ ହେଲା କରି ପିଲା ହେଲା କରି ଆସି ଧରି ପିଟି ଦେବି ପଡ଼ିବ ଘର ଗାଦି ଗାଲି ସରିବା ହର ଗାଲି ସରିବା ଗଲା ଗଲା ଗଲା